संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन के हृदय से स्वागत, अभिनंदन, वंदन। और आज नवरात्रि के प्रथम दिवस हे, जेकर आप जम्मो झन ला हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक बधाई। तो चलथन, आज हमन पहुँचे हन माँ बमलेश्वरी के पावन प्रांगण डोंगरगढ़ मंदिर में, सुग्घर अकन दर्शन करे बर। तो आपो मन हा बिल्कुल वीडियो में बने रहव, आप ला माता रानी के सुग्घर अकन दर्शन कराबो और सुग्घर अकन भक्ति भावना के संग। आज अभी नवरात्रि पर्व चलत हे, त बहुत भीड़ होने वाला हे ये मेला में, तो बिल्कुल आप वीडियो में बने रहव। तो चलथन अभी माता रानी के सुग्घर प्रांगण में, माँ बमलेश्वरी धाम में जावत हों मैं हा। और भीड़ भाड़ हे, आवाज आत हे, नहीं आत हे, मोर समझ में नहीं आत हे, लेकिन मैं कांक कांक के जोर जोर से बोलत हों। और अभी भी मैं प्रसाद लेके आए हों एदे। तो मंदिर जाए से पहले सब जम्मो झन ला प्रसाद लेना हे, फूल वूल लेना हे। फूल वाले आप ला लेन नहीं लगे, बिल्कुल फूल वाले आपके नजदीक में आ जाही। हाँ, और ये माता के द्वारी देखा संगवारी। तो चलथन, सुग्घर अकन ले माता रानी के दर्शन करथन। आज एक कम के दिन हे, लेकिन बहुत ज्यादा भीड़ भाड़ लगत हे। हाँ, बहुत भीड़ हे आज। आनी बानी के मनखे मन आए हावे हे। देख सकत हो। और पहला दिन हा हम हकीकत में लस खाए सन लगथे, इसलिए मोला लस खाए सन लगत हे। गजब के सजे संगवारी हो साल माता रानी के दरबार ह। आप जम्मो झन जब आहू तो आप ला खूबसूरत नज़ारा देखे ल मिलही, बहुत ही खूबसूरत लगत हे साल माता रानी के पावन प्रांगण ह। और पूजा अभी होवत हावे एदे बढ़िया से। और एक कोती देख सकत हो, यहाँ से स्टार्ट होथे ऊपर से नया वाले झूमर लगाए हावे, ते गजब के हावे, एकदम सुहावना। और देखव, एदे बड़ सुग्घर अकन ले माता रानी के दरबार। और टूरी मन इंस्टाग्राम में खींचत हे, त महूँ एकर इंस्टाग्राम वाले फोटो खींचहूँ। संगवारी हो, तो अभी एदे यज्ञ स्थल के घलो पूरा तैयारी हो चुके हवे हे। और जिहाँ भी महाराज जी ह पूजा पाठ करत रहिसे, अउ यहाँ के पूजा वंदना होना चाहे हे। और एक कोती आप देख सकत हो माता रानी के पावन प्रांगण ला, मंदिर ला, ये बैकग्राउंड साइड हे, जहाँ इतना खतरनाक टाइप के लाइटिंग होए हवे हे, एकदम गजब के लगत हे एदे लाइटिंग ह। और अभी भी एदे कलाकार मन अपन अपन कलाकारी करे बर भिड़े हवे एदे बनाते थे। और एक कोती सबका जोत वगैरह मन रथे विसर्जन के दिन, एकदम भव्य टाइप के हे बनथे ह। और ये देख सकत हो मंदिर के जस्ट पाछू प्रांगण, ये हरे, थोड़ा सा जबरदस्त नक्काशी चलत हे। और बतात रहूँ कि आज जोत जलने वाला हे, एकर तैयारी भी चलत हवे। दे कलश वलश मन माड़ गे हे जोत के। कलश हरे ह, अउ ये ह रिंग हरे, एकर में डाल के ये करथे। और पूरा पानी भी रखाए हवे। और बाकी जोत ह सुग्घर अकन ले जलही, अभी सबका तैयारी में भिड़े हवे अभी आज महाराज मन ह। तो चलथन संगवारी हो, नीचे कोती जाबो। आज भीड़ भाड़ नहीं है, तब पापा गंवा गे रहिसे, नो? ठीक है? आ तो दे। चल, चले। पूजा, एक ठो फोटो खींचबे का मोर? ए, घाम लगत हे? घाम तो लगबे करही संगवारी हो, काबर कि आज अकहत घाम हे, हकीकत में ये बात हवे हे। लेकिन सब्बो देवता के दर्शन करे के बाद अगर आप मन ह भगवान भैरव मंदिर के दर्शन नहीं करहू, त बिरथा होथे, तब तुमन भगवान के दर्शन करे बर जावत हव। अउ संगवारी हो, बड़ सुग्घर लगत हे आज। आज बहुत जोरदार सजत हे माता रानी के पावन प्रांगण ह, सज चुके हावे हे। तो आप मन ह सुग्घर कल मेला आवव अउ माता रानी के सुग्घर मेला में शामिल होके माता रानी के पावन प्रांगण में आप अपन अपन प्रदान करो, माता के दर्शन करो और अपन मनोकामना पूर्ण करो। आज भी बहुत भीड़ हे संगवारी हो, देख सकत हो आज, और अभी भी आते हावे, जाते हावे, और कई झन तो पैदल भी नहीं हे संगवारी मन घलो पहुँचत हावे। तो आप मन आओ और सुग्घर करे दर्शन कराओ। और अभी अभी हमन ह दर्शन करे हावे, अब एक्चुअली जाबो हमन ह। और बहुत सुंदर नज़ारा आप जम्मो झन ला देखे बर मिलही। और देख सकत हो आप मन। हमें यहाँ थोड़ा सा स्वास्थ्य ठीक नहीं था, नहीं दिखत था, लेकिन एक कन करिया गे हे आजे से। ठीक है, ये देख सकत हो। तो संगवारी हो, धूप अब्बड़ हावे हे अउ भयंकर गंजाए टाइप के हो गए आदमी मन ह। और सबो मन निकलत हे घर जाए बर। और ये देख सकत हो, ये साल के माता के सुग्घर प्रांगण ला देख ले रहा हो। और जे जे मन नहीं आए हो, ते मन ह बिल्कुल आवव और सुग्घर कर ले माता रानी के दर्शन ला पावव। अभी दिन मन भीड़ ह कम रहिथे संगवारी हो, रात कुन भीड़ ह एकदम बाढ़ जाही, त आप मन बिल्कुल भीड़ ला अउ बढ़ाए बर पहुँचव। जेला भी जैसे भी व्यवस्था बन पड़थे, लेकिन दिन मान दर्शन करे बर बहुत सुंदर जगह दिखथे और सब चीज़ ठीक है और रात में थोड़ा सा बेटर है। तो जैसे भी बन पड़थे आप मन आवव और सुंदर ले दर्शन ला पाओ। और ये देख पार्किंग स्थल है, देख सकते हो। आप जम्मो झन ला ये वीडियो कैसे लगी, तेला कमेंट करके बता दो। और बताए के बाद आप जम्मो झन से निवेदन हावे हे, जिन मन चैनल में नवा हो, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और लाइक के बटन ला चपक दो। और कल से स्टार्ट हावे हमर झांकी, मतलब दूज के दिन से हमर झांकी स्टार्ट हावे, तो बिल्कुल आप मन ला रोज के झांकी वाले ब्लॉग देखे घलो मिलही। त अगोरा रखाओ आप मन ह सुग्घर कर ले। और देखना है, आप जम्मो झन से निवेदन हावे भाई, वीडियो ल झरत ले देखना है और दबा कमेंट वमेंट घलो करना है। हमर कई झन संगवारी मन ह, यूट्यूब वाले संगवारी मन घलो अभी सब व्यस्त रही, काबर कि सब झन शूटिंग में गे हावे हे। तो कल से हमर झांकी स्टार्ट और कल ही जाबो हमन ह संबलपुर कांकेर। कल के प्रस्तुति हमर कांकेर में है और ओकर अगले दिन पाटनगढ़ जाबो। हमर पूरा पुन्नी के जात ले डेली कार्यक्रम हावे संगवारी हो, तो हमन अभी लस खाने वाला हन। एकर सेती आज बेरा मिले हे, तो माता रानी के दर्शन करे बर आए रहे हूँ और दर्शन घलो कर डरे हूँ, सुग्घर आशीर्वाद पा गए हूँ। अब मैं जावत हूँ घर, मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय श्री राम, जय माता दी और जय जोहार।